जोहार, हमर ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। अभी हम छत ऊपर में घूमत हन अउ पानी गिरत रहिस संगवारी हो अभी, लेकिन अभी छोड़िस हे, मतलब ओकर सेती ऊपर में आए हन। अउ अच्छा लगत हे, मौसम भी अच्छा है कहिके आए हन ए जगह। अउ नीचे में तो हवा भी नहीं आथे, ओकर सेती ए जगह आए हन। अउ यहाँ कुर्सी उर्सी भी रखे हन छत में, अउ यहाँ खटिया भी रखे हन, मतलब निकालथन, बैठे रहथन। शाम के सुते बर ना? हाँ, गरम थे तो। सुतथन एमे। अउ हमर वीडियो ला लाइक सब्सक्राइब करहू संगवारी हो, लाइक कमेंट करहू जल्दी जल्दी। तो मतलब बतात हूँ मोर नया आईडी है कहिके। अउ तुमन करत नहीं हो संगवारी हो, मैं कथूँ तिहाँ ले मतलब करे करहू, देखहू, अउ अच्छा लागत होही तो हमर वीडियो ला लाइक कमेंट करहू। अउ कहाँ कहाँ से देखत हो तो बताहू भी। हेलो संगवारी हो, जय जोहार, जय जगन्नाथ। आए दे हमन अभी छत में चिघे हन। आए आज पूरा गुनगुनाए हे, काबा गुनगुनाए हे सदा? हैं? आज अच्छा नहीं लागत हे, तबीयत मतलब एक गोड़ हा अचानक कैसे मलक गिसे तो ढंग से रेंगे नहीं सकत हे, खाली वीडियो बनाए के नाम से चिघे हे जबरदस्ती ना। हाँ। बहुत जबरदस्ती चिघे संगवारी हो यहाँ। मैं बोले हूँ तब, नहीं तो वीडियो नहीं बना रहिस। ओकर सेती ये गोठियाए भी नहीं जानत हे, अंते तंते गोठियात हे, तिहाँ ले मैं जबरदस्ती बनात हन। काट छोप के तले डालहूँ, जो अच्छा अच्छा पार्ट हे तो एकर दिमाग काम नहीं करत हे ना। हैं? सुबह से खाए भी नहीं हो, पिरात हे तो अच्छा लागे। भात नहीं रांधे रहे संगवारी हो हमर घर, तेकर सेती है सुबह ले खाना नहीं खाए हे। अब मैं तो जाके होटल ले खा के आ गए हूँ, एकर बर नी लाने रहे हो ना सदा। मैं तो होटल के खाऊं नहीं। अउ ज्यादा एला भूख लागत हे, एकर सेती इधर अभी रांधत हस ना। अउ दे संगवारी हो, बेरा नहीं बुड़े हे, हमर घर साग चुरने वाला है। चुरा थे नहीं बता। भात नहीं रांधे हन, साग बस रांधे हन। तो भात कतका बेरा लागी? 5 मिनट में हो जाही भात। 5 मिनट में हो जाही। चल तो घड़ी ला देखत रहे, 5 मिनट में उतार के दूहूँ तोला। ए दे संगवारी हो, एकर ना ई हा ज्यादा चलथे, ई हा। टोटा ह ज्यादा नरियाथे, कहीं भी कुछ बोलबे तो पोरर पोरर नरियाथे, बाकी तो दिमाग नहीं है ओतका ज्यादा, खाली चिल्लाए के बुद्धि है। संगवारी मन ला काय कबे यशोदा बता ना। काय कहूँ? नहीं बता ना साले, कहीं पूछबे का संगवारी मन ला? काय पूछे संगवारी मन ला, तो हमेशा पूछत हूँ, अच्छा हो गए ना संगवारी हो, लाइक कमेंट कर संगवारी हो, हमन तो अच्छा हन, तो मन कैसे हो बताओ कमेंट करके, क्योंकि तो रोज कहा थे ना। संगवारी मन ला का ना तोर पैर बने हो जाही, दुआ करही थोड़ा से, हैं? तो संगवारी मन ला पता ही ना करही कि नहीं। और थोड़ा हमर आईडी ला बढ़ाए ना, सपोर्ट करके। हाँ। तब बता कैसे लागत हे, डॉक्टर घर जा रहे ते एको कन कम नहीं होई? अभी थोड़ा से कमी से, मतलब सुबह कन तो रतिया कुन ले मतलब बैठे भी नहीं सकत रहे, बहुत ज्यादा तकलीफ रही। और गोली गोला खाए नहीं खाए? खाए ना, गोली दिस हे, सूजी एला मैं लगभग लगभग लेके जा रहे हूँ संगवारी हो 1 बजे ना। 12 बजे के दिन का। हाँ, 12-1 बजे लेके जा रहे हूँ डॉक्टर घर, तो थोड़ा से आराम मिलिस हे कहा थे, एक सूजी लगाइस हे, दवाई दोहूँ कहा थे, इसे गोली तो ढंग से नहीं खाऊँ कहिके, मतलब खाली हाथ आए हैं, मतलब सूजी लगाइस हे ना। गोली दिस हे ना पाँच ठो। और दोहूँ कहा रहिस। तो एला थोड़ा से समझाओ, गोली मांदी थोड़ा खाही, हाइट हमर छोटे हो जाथे यार। हैं? नहीं तो नहीं, आजकल के जीवन जीना है ना तो गोली खाना है, जाने, अगर नहीं खाबे ना तो नहीं जिए सकस। ठीक है? तो दर्द वाला गोली खाऊं तो नहीं, वाला नहीं खाऊं तो। नहीं, कुछ भी होय, खाना रहिस ओला ना। अरे दे संगवारी हो, हमन यहाँ चघ के, मतलब अभी वीडियो बनात हन, शाम के टाइम अच्छा भी रथे, जगह अच्छा दिखथे, लोकेशन हा। बताहू कैसे लागथे हमर वीडियो। तो आज बाय बाय संगवारी हो, हाय कर दे यशोदा। बाय संगवारी हो, कल मिलबो नेक्स्ट।